discuss and today we will discuss about lesson plan. आज जो है हम लेसन प्लान के बारे में पढ़ेंगे कि हम किस तरह बायोलॉजी एक सब्जेक्ट हमारे पास है उसमें हम किस तरह लेसन प्लान बनाएंगे। सबसे पहले जो है हम क्या करेंगे, हम देखेंगे कि हमारे पास सब्जेक्ट कौन सा है। मिसाल के तौर पर आप बायोलॉजी का लेसन प्लान बना रहे हो, सबसे पहले अपना नाम लिखोगे, फिर उसके बाद सब्जेक्ट बायोलॉजी हो गया, फिर टॉपिक, किस टॉपिक के ऊपर आप लेसन प्लान बना रहे हो। मिसाल के तौर पर मैंने बनाया है सेल एंड टिश्यू के बारे में। फिर क्लास को मेंशन करोगे, क्लास 9th है, 10th है, फर्स्ट ईयर है, सेकेंड ईयर है। फिर उसके बाद जिस स्कूल में आप अपने लेसन प्लान को डिलीवर कर रहे हो उस स्कूल का नाम लिखोगे, फिर डेट लिखोगे, फिर नंबर ऑफ़ स्टूडेंट उस क्लास में कितने बच्चे कितने स्टूडेंट वो लिखोगे, फिर टाइम ड्यूरेशन लिखोगे कि एक पीरियड कितने टाइम पर मुश्तमिल है वो लिखोगे। फिर उसके बाद जो है आप लेसन प्लान को शुरू करोगे कि आप सबसे पहले लेसन प्लान में जनरल ऑब्जेक्टिव्स जो है ऑब्जेक्टिव लिखोगे कि स्टूडेंट विल बी एबल टू डिफाइन सेल एंड टिश्यू, स्टूडेंट विल बी एबल टू एक्सप्लेन सेल एंड टिश्यू विद एग्जांपल, स्टूडेंट विल बी एबल टू डेमोंस्ट्रेट द डिफरेंस between cell and tissue, student will be able to do experiment on cell and tissue by through microscope, student will be able to draw the diagram of cell and tissue. उसके बाद हमारे पास टीचिंग मटेरियल्स में क्या क्या यूज़ करते हैं, तो मैंने लिखा है टेक्स्ट बुक मैंने यूज़ किया था, और वाइट बोर्ड, मार्कर, डास्टर, चार्ट्स, फ्लैश कार्ड्स। इसमें हम अगर कंप्यूटर यूज़ करेंगे तो कंप्यूटर भी लिख सकते हैं, अगर हम मल्टीमीडिया यूज़ करते हैं तो मल्टीमीडिया भी लिख सकते हैं। मुख्तलिफ़ चीज़ जो भी एड्स आप यूज़ करोगे वो इसमें मेंशन करोगे। फिर उसके बाद आपके पास टीचिंग मेथड, आप कौन सा मेथड यूज़ करते हो अपनी टीचिंग के दौरान। मैंने किया था लेक्चर डेमोंस्ट्रेशन मेथड, मैंने वही लिखा है। आप असाइनमेंट मेथड भी लिख सकते हो, आप लेक्चर मेथड भी लिख सकते हो, आप साइंटिफिक मेथड भी लिख सकते हो। मुख्तलिफ मल्टीपल मेथड आपके पास है, जो आप यूज़ करोगे वही इधर मेंशन करोगे, ठीक है। मैंने लेक्चर डेमोंस्ट्रेशन मेथड यहाँ पे मेंशन किया है। फिर उसके बाद एक्टिविटी की बात की जाए तो आई विल डू वार्म अप एक्टिविटी फॉर गेनिंग द अटेंशन ऑफ द स्टूडेंट। मैंने स्टूडेंट की अटेंशन को गेन करने के लिए वार्म अप एक्टिविटी किया था, तो मैंने यहाँ पे उसको लिखा है, ठीक है। उसके बाद जो है प्रीवियस नॉलेज में हम देखेंगे कि बच्चों को इस टॉपिक के बारे में क्या कुछ पता है, ठीक है। फॉर चेकिंग प्रीवियस नॉलेज आई विल आस्क सम इनडायरेक्ट क्वेश्चन फ्रॉम द स्टूडेंट्स रिलेटेड टू दिस टॉपिक। इस टॉपिक से रिलेटेड मैं बच्चों से इनडायरेक्ट क्वेश्चन करूँगा। मिसाल के तौर पर व्हाई वी स्टडी अबाउट सेल एंड टिश्यू, डियर स्टूडेंट्स डू यू नो अबाउट सेल एंड टिश्यू, डियर स्टूडेंट्स व्हाट आर योर थॉट्स दैट्स आर plants and animals contain cell and tissue or not। तो इसके बाद टॉपिक अनाउंसमेंट, यहाँ से हम अपने टॉपिक को अनाउंस करेंगे, ठीक है। डियर स्टूडेंट डू यू नो अबाउट प्लांट्स एंड एनिमल्स लिव विदाउट सेल एंड टिश्यू। इस तरह के क्वेश्चन हम करेंगे अनाउंस करने के दौरान। फिर उसके बाद जो हमारे पास है उसके बाद ये क्वेश्चन करने के बाद मैं क्या करूँगा, आई विल राइट द टॉपिक ऑन द ब्लैक बोर्ड में मैं इस टॉपिक को लिखूँगा। फिर उसके बाद जो है मैं बच्चों को मिनी लेक्चर दूँगा इसके ऊपर, थोड़ा सा बच्चों को मैं समराइज़ करके बताऊँगा कि इस टॉपिक में ये चीज़ें इंक्लूड हैं। फिर उसके बाद मैं टीचिंग मटेरियल्स के थ्रू बच्चों को क्या करूँगा, पढ़ाऊँगा पूरा जो टॉपिक है या पूरा जो हमारे पास सबक है उसको। फिर उसके बाद रीडिंग एक्टिविटी करूँगा। एट द बिगिनिंग फर्स्ट आई विल रीड थिंग्स कंटेंट इन ए बुक, देन आफ्टर आई विल टेल द स्टूडेंट टू रीड अलाउड दैट कंटेंट केयरफुली। सबसे पहले मैं खुद रीड करूँगा, फिर उसके बाद बच्चों को कहूँगा कि आप जो है ऊँची आवाज़ में रीड करें उस कंटेंट को जो मैंने उनको रीड किया था। फिर उसके बाद असेसमेंट करेंगे। पढ़ाने के बाद असेसमेंट होती है हमारे पास, एक समेटिव असेसमेंट होता है, एक फॉर्मेटिव असेसमेंट। फिर क्लासरूम में जो ड्यूरिंग टीचिंग हम करते हैं तो वो हमारे पास फॉर्मेटिव असेसमेंट होती है, और समेटिव असेसमेंट वो होती है जो कि 6 महीने के बाद या
جو آپ کے پاس ایک کورس ہے وہ کمپلیٹ ہونے کے بعد ایک سال میں ہوتی ہے یا 6 مہینے میں، ٹھیک ہے، تو پھر اس کو ہم سمیٹیو اسسمنٹ کہتے ہیں۔ پھر اس کے بعد فیڈ بیک دیں گے ہم بچوں کو۔ فیڈ بیک میں ہم کیا کریں گے؟ اچھا ایک بات اور بھی ہے، اسسمنٹ میں ہم جو ہے اس طرح کی کوسچن بچوں کو دیں گے، ٹھیک ہے، گروپ 1 کے لیے گروپ بنائیں گے، گروپ بنا کے پھر ہم جو ہے گروپ 1 کو اس طرح ایکٹیویٹی دیں گے کہ آپ جو ہے سیل کا ڈائیگرام بناؤ، سیل کی ڈیفینیشن لکھو۔ تو پھر بچے کیا کریں گے، یہاں پہ جو لکھا ہے یہ اس طرح بچے لکھیں گے، سیل کی ڈیفینیشن لکھیں گے، سیل کے بارے میں تھوڑا سا لکھیں گے، 3-4 لائن لکھیں گے، پھر اس کے بعد اس کی ڈائیگرام بنائیں گے۔ اس کے بعد گروپ 2 کو ہم ایکٹیویٹی دیں گے ٹیشو کے بارے میں کہ ٹیشو کی ڈیفینیشن لکھیے اور اس کے بعد ان کے ڈائیگرامس لکھیے، ٹھیک ہے۔ تو پھر بچے کیا کریں گے، لکھیں گے۔ پھر ان ایکٹیویٹیز کو گروپ 2 ایکٹیویٹیز کو گروپ 1 کو دے دیں گے، گروپ 1 ایکٹیویٹی کو گروپ 2 کو دے دیں گے، ایکسچینج کریں گے، ٹھیک ہے، تاکہ ان کی نالج میں اضافہ ہو جائے۔ پھر اس کے بعد فیڈ بیک میں کیا کریں گے کہ ہم بچوں کو، جب بچے اپنی کام مکمل کریں گے گروپ پر، تو ہم ان کو فیڈ بیک دیں گے کہ بچے آپ لوگوں نے یہ کام اچھا کیے ہیں، اس میں کون سی مسٹیکس ہیں میں ان کو بتاؤں گا، تو پھر یہ ہمارے پاس فیڈ بیک میں آ جاتا ہے۔ پھر اس کے بعد اینڈ میں ہم جا کے کیا کریں گے، ہوم ٹاسک دیں گے کہ رائٹ اے بریف نوٹ آن سیل اینڈ ٹیشو اینیملس۔ تو اس طرح کے ہم جو ہے بچوں کو کیا کریں گے، ہوم ورکس دیں گے۔ پھر اس کے بعد فیڈ بیک یہ جو پرنٹ ہمارے پاس ہے، ٹھیک ہے، یہ ایک پیج ہے، تو یہ اس کو ہم کاپی کریں گے اسٹیشنری جا کے، پھر وہاں سے ہم اس کو ٹیچر کو دیں گے۔ ٹیچر جو ہے ڈیورنگ ہم ٹیچنگ جو ہے، ٹیچر جو ہماری کوآپریٹیو ٹیچر جو ہے وہ اسسمنٹ کرے گا، ہمیں فیڈ بیک دے گا اس روبرک کے تھرو، ٹھیک ہے۔ یہ ایک روبرک ہے، اگر یہ آپ کو چاہیے تو پھر کائنڈلی آپ مجھے ان باکس میں میسج کریں گے، اپنا نمبر دیں گے، تو پھر میں آپ کو واٹس ایپ میں یہ بھیج دوں گا، ٹھیک ہے۔ یہ آ گیا۔ پھر اس میں ٹیچر کیا کرتا ہے، آپ کو فیڈ بیک پرووائڈ کرتا ہے، پھر اینڈ میں جا کے اپنا سائن کرتا ہے، سگنیچر۔ تھینک یو ویری مچ۔ پلیز کائنڈلی اس چینل کو سبسکرائب کریں، لائک کریں، شیئر کریں، اور مزید اس طرح ویڈیو دیکھنے کے لیے، اور جو ہے آپ لوگوں کا بہت بہت شکریہ۔ تھینک یو ویری مچ۔